नमस्कार भाई लोग, का हाल बा। पावर एजे से शुरू होला, पावर एजे खत्म होई। पवन सिंह के आ गइल बा जबरदस्त बोलबम गाना, ये भोले बाबा खोली ना केवड़िया। अरे है बहुत जबरदस्त गाना आवते एकदम रॉकेट के तरह ओकर व्यू जाताटे। 10 मिनट में 11,000 लाइक। एकरे के कहाला पावर। और गायकी में जौन मिठास बा पवन सिंह के, जौन पवन सिंह ही गाना में मिठास अपना आवाज़ के डलले बड़े। गाना पे चार चांद लाग गइल बा। विजय चौहान जी तो लिखले बड़े नी गाना के, लेकिन गइले बड़े पवन भैया, गजब गइले बड़े। बहुत मज़ेदार गाना बा। जाई जा एकदम खूब शेयर करी जा दबा के एकदम। गाना के कल भोरे ले एकदम ट्रेंडिंग में चौंचा देवे बा। ट्रेंडिंग फेंडिंग फाड़ के चीड़ के सब ऊपर चल जाए। बहुत ज़बरदस्त बोलबम के गाना भाई। और हमरा लागत है कि इस साल के सुपर डुपर ट्रिपर सब पर हिट बा। एकदम मजा लेवे के बा। गाना के जाई जा, मजा ली जा, गाना सुनी जा, शेयर करी जा ज़्यादा से ज़्यादा। थैंक यू सो मच। हम आपके भाई मोनू सिंह।